यीशु सहाय। धर्मेसिन एन बहुत बहुत धन्यवाद चिअदन कि फिर से एन निम्है हेद्दे बरआ ओंगा लगदन धर्मेसी कत्थन ओन्द्रअर की। और निमन हूँ बहुत बहुत धन्यवाद चिअदन कि नीम फिर से कुँड़ुख़ तुरे धर्मेसी कत्थन मेना ओंगा लगदर। बरा नाम ओर्मत धर्मेसी बचन नू काना ही पहले छोटे सन बिनती ननोत, गोहरारओत धर्मेस तरे। हे मेर्ख़ा नू रओस उग्गी ईरू बाबा होय, एन निंगन धन्यवाद चिअदन कि निंग्है दया ती फिर से यूट्यूब ही माध्यम ती निंग्है बचन नन निंग्है ख़द्दारिन तेंगा ओंगा लगदन। धर्मे बाबा होय, बिनती नन्दन कि नीन एंगा गे बचन ही प्रकाशन चिआ, बुद्धि ही प्रकाशन चिआ, ज्ञान ही प्रकाशन चिआ धर्मे बाबा होय, और समझ ही हूँ प्रकाशन चिआ, ताकि निंग्है कत्थन दव लेकन तेंगा ओंगोन और मेनू आलर संगे हूँ मना, ताकि आर निंग्है कत्थन मेनर की जिया नू उइया ओंगनर नेका, और अदी लेखा एका ओंगनर नेका, ई गोहरारनन एन निंगन आदर और महिमा चिअनुम यीशु मसीह सी नामे ती निंग्है तुरु नेदन। आमीन। इन्ना ता बचन हेके, यीशुसी कुन्दुरना ही पत्त नू नाम इन्ना बचन मेनोत, अदन लिखचका रई मतियस ही किताब, पहला अध्याय, 18 ती 23 पद गूटी। ई बचन दिकिम लूकासी किताब नू हूँ रई, अदन लिखचका रई लूका 2, 1 ती 7 गूटी, 1 पद तुरु 7 पद गूटी, अदन लूका नू रई, और मतियस ही किताब नू रई, पहला अध्याय, 18 ती 23 पद गूटी। अइय्या एन्ने लिखचका रई। यीशु मसीहसी कुन्दुरना एन्ने मंजा का आसी तंगियो मरियम अरा जोसेफसी पाही मंजकी रहचा। ख़ने आर ही ओन संगे मन्ना ती मुन्द निम्हा बोलतस ती आद ओत्था एख़रना ख़क्खरा। अन्ती अदिही आलस जोसेफ उजगो रहचस अरा अदिन नठाबआ मल बेद्दालियस। औंगे आस अदिन कलेक से अम्बा गे तिहा ननालियस। आस इबड़ा कत्था ही सोच नू रहचस, ख़नेम उर्बासी पैंकस आस गे तुंगुल ने एथरस दरा आनियस। जोसेफ, दौसी ख़द्दायो, नीन निंग्है आली मरियम अबोन ओन्द्रआ गे अम्बा एल्चा। आद निम्हा बोलता ती ओत्था एख़ रई। आद ख़द्द पाको अरा नीन आसी यीशु नामे पिंजके। एन्देरगे का आस तंग्है आलारिन तंग्है पाप गुट्ठी ती नाड़ोस। इबड़ा उर्मी एन्ने गे मंजा धर्मेसी कत्था तिंगुर ती उर्बासी आनका कत्था मना नेकअन, पूरा मना नेकअन। एरा, डिंडा पेल्लो ओत्था एख़ मनो, अरा ओन्टा ख़द्दासिन पाको, अरा आसिन इमानुएल बओर, अदिही मने धर्मेस तंग्है गने, नम्है गने रअदस। इन्दा गूटी इया नाम बचन नू नाम एरदत कि ने तो ई बचन नन नाम ख़द्द परिया तुरुम मेन्ते बरचका रअदत। और इन्ना ता बचन नू नाम एरदत कि मरियम ओत्था एख़ नू रई और जोसेफसी और मरियम ही पाही मंजकी केरकी रई, लेकिन अर अदिही पाही तो मंजकी केरकी रई, लेकिन आर ओन संगे मल मंजका रहचर। और ख़नेम जोसेफ एकदम सोचआ हेलरस कि इदिन एन कले कले अम्बदन चिअदन, और एन्देरगे का अदिन नठाबआ मा बेद्दालियस। औंगे से आस कले कले अम्बा चिआ बेद्दालियस। लेकिन जैसे ही आस सोचदस, जैसे ही सोचदस कि इदिन एन अम्बोन चिओन, ख़नेम मेर्ख़ा पैंकस, मतलब स्वर्गदूत आस गुसन प्रगट मनी और बई कि हे जोसेफ, जोसेफ, दौसी ख़द्दायो, ई आली मरियम अबोन ओन्द्रआ गे नीन अम्बा एल्चा, अम्बा एल्चा, क्योंकि एन्देरगे का आद निम्हा बोलतस ती ओत्था एख़ रई। इदन दूत बई। नाम एरदत कि मरियम निम्हा बोलता तुरुथा एखरी। औंगे एकसना दुनिया नू एन्ने अनोखा जनम नेखय हूँ मल मंजकी रई, एन्ने अनोखा जनम नेखय हूँ मा मंजकी रई, एकन्ने कि यीशुसी मंजा। खाली कुंवारी मरियम तो यीशु मसीहस कुन्दरस। और आद हूँ निम्हा बोलतास ती धर्मेसी सामर्थ रु आद ओत्था एख मनी और यीशुसिन जनम चिई। तो संसार नू नाम एरदत, ई ख़ेख़ेल नू एरदत कि ओर्मा आलर, ओर्मा नेखय नेखय संसार नू जनम मंजकी रई आर, जमर आली और आलस संगे मन्नर, तबे ख़द्द मन्नर, मतलब कि बायोलॉजिकल ती ख़द्द मन्नर, बायोलॉजिकल ख़द्द मन्नर। आलर और आली ती ही मिलनर ती ख़द्द मन्नर। लेकिन यीशुसी जनम एन्ने रहचा कि आद केवल मरियम तुर ख़द्द मंजर और आद निम्हा बोलता ती धर्मेसी सामर्थ तुर ख़द्द मंजर। इसन कई आलर सवाल उठाबअनर कि एन्ने मना दिकिम पुल्ली, लेकिन बाइबल नू नाम एरदत कि एन्ने मंजकी रई। नाम शुरू शुरू नू नाम एरदत, जब संसार ही सृष्टि मंजा, ई ख़ेख़ेल ही जब उत्पत्ति मंजा, ख़ने नाम एरदत, उत्पत्ति ही किताब 2रा अध्याय अदी 7वाँ पद नू एरदत कि एकन्ने धर्मेस एकन्ने आदम और हवान ख़ज्जतुर कमचस। ख़ज्जतुर कमचस और अइय्या सांस ऊर चिच्चस और आर जिंदा आलर मंजर केरर। नाम इदिन उत्पत्ति ही किताब नू एरदत। अन्नेम नाम इदी ही वचन रई, लिखचका रई उत्पत्ति ही किताब, 2रा अध्याय अदी 7वाँ पद नू, अइय्या एन्ने लिखचका रई, तब यहोवा परमेश्वर ने आदम को भूमि की मिट्टी से रचा और उसके नथनों में जीवन का श्वास फूँक दिया और आदम जीवित प्राणी बन गया। और एन्ने नाम सृष्टि शुरू नुम एरदत। अन्नेम कुंवारी मरियम हूँ ओत्था एख मंजा, अदी ही बारे नू लिखचका रई, लूका 1 अदी 35 पद नू। लूका 1 अध्याय अदी 35 पद नू एन्ने लिखचका रई कि स्वर्गदूत ने उसको उत्तर दिया, पवित्र आत्मा तुझ पर उतरेगा और परम प्रधान की सामर्थ तुझ पर छाया करेगा, इसलिए वह पवित्र जो उत्पन्न होने वाला है परमेश्वर का पुत्र कहलाएगा। इया नाम इदिन और इदिन नाम दुयो वचन नाम जब एरदत, होले नाम एरदत कि आदमसिन धर्मेस ख़ज्जतुर कमचस, ख़ज्जतुर कमचस। और यीशु मसीह बरचस आस परम प्रधान ही सामर्थ, धर्मेस ही सामर्थ तुर कुन्दरस। इया मतलब कि धर्मेस गे कोई भी काम मुश्किल मल्ला, कोई भी काम मुश्किल मल्ला। तो जैसे कि आलर बअनर कि ईद कोई संभव दिकिम मल्ला, लेकिन धर्मेस गे कोई भी काम असंभव मल्ला। तो नाम एरदत कि यीशुसी स्वभाव एकन्ने रहचा। यीशुसी जब कुन्दरस केरस यीशु मसीह, तो आसी स्वभाव एकन्ने रहचा। आसी स्वभाव 100% आलस हूँ रहचस और 100% आस धर्मेस हूँ रहचस। ई वचन एकसन लिखचका रई, ई वचन लिखचका रई कि फिलिप्पी अदी 2रा अध्याय और 6 और 7 पद नू। इदन एन पढ़दन चिदन, जिसने परमेश्वर के स्वरूप होकर भी परमेश्वर के तुल्य होने को अपने वश में रखने की वस्तु ना समझा, और वरन अपने आप को ऐसा शून्य कर दिया और दास का स्वरूप धारण किया और मनुष्यों की समानता में हो गया। ईस धर्मेस रहचस, धर्मेस हूँ रहचस, लेकिन धर्मे रहचस यीशु मसीह, लेकिन आस धर्मेस लेखा मन्ना आस मल बुझरस। और आस दास ही स्वरूप धारण नंजस और आलर ही स्वरूप धारण नंजस और आलर बेसेम आस उज्जा एका हेलरस। इदिगेम बअनर की इदा वचन बई कि आस 100% धर्मे हूँ रहचस और 100% आलस हूँ रहचस। अब तो यीशुसिन मसीह हूँ बअदत नाम, यीशु मसीह बअदत। तो यीशु ही मतलब एन्दरा मंजा। इसिन नाम इसन बाइबल नू एरदत, बाइबल नू एरदत कि 21 पद नू नाम एरदत, मत्ती 1 अदी 21 पद नू, तो आद ख़द्द पाको, मतलब मरियम ख़द्द पाको, अरा नीन आसी यीशु नामे पिंजके। एन्देरगे का आस तंग्है आलारिन तम्है पाप गुट्ठी ती नाड़ोस। मतलब जमा आलारिन आस पाप तरी क्षमा ननोस। औंगे से ना, मतलब यीशु नामे ही मतलब उद्धार नन्ना वाला या बचाने वाला या पाप तरी क्षमा नन्ना वाला। जब दुनिया नू पाप निंदिया केरा, जब दुनिया नू पाप निंदिया केरा, धर्मेस एरियस कि दुनिया नू एंग्है कत्थन मल मेना लगनर, एंग्है आज्ञन मल मनआ लगनर, ख़ने धर्मेस तंग्है ख़द्दासिन, यीशु मसीहसिन, खाली ओन्टे कला ख़द्दस रहचस, आसिन आस ई ख़ेख़ेल नू तइदस, ताकि नमन आस तंग्है कत्थन सिखाबओस और तंग्है नियम अनुसार नमन चलाबओस। एन्ने सोचस कि धर्मेस खाली ओन्टे कला तंग्है ख़द्दस रहचस, आसिन हूँ नम्है खतरी ख़ेख़ेल नू तइयस चिच्चस। अदिन लेकिन नाम इन्ना लेकि, मतलब शुरू तुरुम यीशुसिन मसीह हूँ बअनर। तो मसीह एन्देरगे बअनर? मसीह ही मतलब एन्दरा मनी? मसीह मतलब नाम एरदत मत्ती 16 और 17 पद नू। तो असन नाम एरदत पतरस और जमा चेलर असन रहचर। असन बहुत सारे चेलर रहचर। ख़ने यीशु मसीह आरिन मेंजस कि एंगन आलर एन्दरा बअनर। ख़ने बहुत आलर बाचर, निंगन गा यूहन्ना बपतिस्मा फिर से उज्जा चोचस, और ने ने बाचर का निंगन गा भविष्यवक्ता बअनर। लेकिन स्पेशली आस यीशु मसीह पतरसिन मेंजस, मत्ती 16 और 17 पद नू रई, स्पेशली पतरसिन मेंजस, हे पतरस, नीन एंगन एन्दरा बअदय? तो पतरस बाचस कि नीन उज्जना धर्मेसी ख़द्द मसीह हिकदय। एन्ने पतरस बाचस। तो यीशु मसीह आसिन बाचस, जब तक धर्मेस निंग्है मइय्याँ प्रगट मा ननोस कि एन यीशु मसीह हिकदन, तो तब तक नीन एंगन बल्लोय पहें। तो निंगन धर्मेस दिम निंग्है मइय्याँ प्रगट नंजस कि एन मसीह हिकदन। तो यीशु मसीह हूँ रहचस। मसीह ही एन्दरा मतलब मनी? मसीह ही मतलब मनी कि अभिषेक मंजका, अभिषेक मंजका आलस, अभिषेक, अभिषेक मतलब कि नेकन राजा, लेकिन दाऊदसिन हन्नी राजा कमना तुरा पहले अभिषेक नंजका रहचस भविष्यवक्तस, और अन्नेम ओन्टे नबी आलस दाऊद राजासिन राजा बनना ही पहले आसिन अभिषेक नंजका रहचस सामुएल नबी, और अन्नेम आ ख़ने इस्राएली आलर ही मझी नू नेकन राजा कमना रआ लगिया, आरिन अभिषेक नना लगियर। अन्नेम यीशु मसीह हूँ आल मंजस की ख़ेख़ेल नू बरचस और आसिन राजा कमआ गे धर्मेस आसिन अभिषेक नन्दस। अब इदिन नाम एरोत दानियल नबीसी किताब, इदिन नाम एरोत दानियल नबीसी किताब ही, दानियल नबीसी किताब ही, दानियल नबीसी किताब अदी 9वाँ अध्याय, 9वाँ अध्याय अदी 25 पद नू नाम एरोत, 9वाँ अध्याय 25 पद नू अइय्या एन्ने लिखचका रई। इसलिए यह जान और समझ ले कि यरूशलेम को फिर बसाने की आज्ञा के निकलने से लेकर अभिषिक्त प्रधान के समय तक 7 सप्ताह बीतेंगे। फिर 60 सप्ताहों के बीतने पर चौक और खाई समेत वह नगर कष्ट के समय में फिर बसाया जाएगा। इदन ओन्टे हिसाब किताब रई यीशुसी बरना ही बारे नू, और आ हिसाब किताब पूरा मनी और यीशु मसीह कुन्दरदस। तो अदी बारे नू लिखचका रई कि आज्ञा निकलने से लेकर अभिषिक्त प्रधान के समय तक। तो अभिषिक्त, यीशु मसीहसिन अभिषेक नंजका रई। अभिषेक नंजा सर धर्मेस तैयस का आस ओन्टे राजा बनर की इसन कुन्दरोस। तो इदिन नाम एकसन एरा ओंगदत कि आस राजा बंचस केरस। तो इदिन नाम एरा ओंगदत ईसैया 32 ही पहला पद नू। ईसैया नबीसी किताब, या 32 अध्याय, अदी पहला पद नू नाम एरदत कि देखो, एक राजा धर्म के राज करेगा और राजकुमार न्याय से हुकूमत करेंगे। और ई धर्मेस ख़ेख़ेल नू बरचस, यीशु मसीह ख़ेख़ेल नू बरचस, और आस धर्म ही राज नना गे बरचका रहचस, ना कि इस संसार ही राज, संसार ही राज नना गे मा बरचका रहचस, आस धर्म ही राज नना गे बरचका रहचस। औंगे ना यीशु मसीह गे ओन्टे टाइटल लक्करा कि आसिन मसीह बाचर। गुसन आसिन मसीह, यीशु मसीह बआ लगनर, बअनर। और तो नाम एरदत कि यीशु मसीहसिन तो इसन धर्मेस तइयचस ख़ेख़ेल नू, लेकिन आसी मकसद एन्दरा रहचा, यीशु मसीहसी ख़ेख़ेल नू बरना ही मकसद एन्दरा रहचा। इदन, ई संसार ही उत्पत्ति मंजा, जब धर्मेस सृष्टि नंजस, से ख़नेम इदन निर्धारित बन चुकुरकी रहचा, से ख़नेम दिकिम प्लान बन चुकुरकी रहचा कि धर्मे यीशु मसीहस बरओस। यीशु मसीहस बरओस। इदन लिखचका रई उत्पत्ति 3 ही 15 पद नू नाम एरोत, उत्पत्ति 3 ही 15 पद नू। एन्ने लिखचका रई, और मैं तेरे और इस स्त्री के बीच में और तेरे वंश और इसके वंश के बीच में बैर उत्पन्न करूँगा। वह तेरे सिर को कुचल डालेगा और तू उसकी एड़ी को डसेगा। आ ख़नेम फैसला मन चुकुरका रहचा। जब आदम और हवा पाप नंजर, धर्मेस आज्ञान एस्सर और पाप नू खतरर केरर और अदी ही पाप नू टिड़ना, टिड़चा नेर, नाद ही, नाद नेर ही रूप नू बरचा के टिड़चा। ख़नेम धर्मेस फैसला नंजका रहचस और आसिन नाद नन श्राप चिच्चका रहचस कि निंगन ओन्टे स्त्री ही वंश, मतलब मरियम, ओन्टे स्त्री ही वंश तुरुम, ओन्टे वंश तुरुम निंगन नास ननो, मतलब कि निंगन एड़ी तुरु निदा कुचलओर चिओर, एन्ने बाचस के नाद नन श्राप चिच्चस। और यीशु मसीह इन्ना क्रूस नू अरगियस कि नाद नन, नाद ही कुक्कनन कुचरा चिच्चस और आस जाय हखियस और तीसरा दिन उज्जा चोदस, नाम अदिन जमत अख़दत। तो इतरा से शुरू तुरुम इदन मकसद तय रहचा। शुरू तुरुम बरना, यीशु मसीह सी बरना तय रहचा। नाम और फिर दूसरा मकसद एरदत कि यीशु मसीह आलर तुरु मेल मिलाप नना बेद्दालियस। आलारिन यीशु मसीह धर्मेस तंग्है साँस नन ऊरचस, हरा जमा आलारिन आस कमचका रअदस। और आस जम्मा आलारिन, चाहे एकअम ही जातियर रओर, जम्मा आलारिन धर्मेस बहुत प्यार नन्दस। और औंगेस ना आस धर्मेस जम्मा मनुष्य आलर गने, चाहे तो पापी रअनर, चाहे तो धर्मी रअनर, जम्मारिन, जम्मर गने आस मेल मिलाप नना बेद्दालियस। और मेल मिलाप इन्ना हूँ नना बेद्दस। तो इदिन नाम एरोत दूसरा कुरिन्थी, अदी ही, दूसरा कुरिन्थी 5वाँ अध्याय, अदी 19 पद नू एरोत। एन्ने लिखचका रई, अर्थात परमेश्वर ने मसीह में होकर अपने साथ संसार का मेल मिलाप कर लिया और उनके अपराधों का दोष उन पर नहीं लगाया और उसने मेल मिलाप का वचन हमें सौंप दिया। धर्मेस यीशु मसीह ही द्वारा, यीशु मसीह ही द्वारा नम्है गने मेल मिलाप नंजस और मेल मिलाप ही वचन नन नमा गे सौंपचस, ताकि नाम हूँ इन्ना एक दूसरा संगे, एक दूसरे संगे मेल मिलाप से रओत। और भी मकसद रई धर्मेसी, धर्मेस कभी भी नमन क्रिस्तान या ईसाई एन्ने कमआ गे मल बरचका रहचस, बल्कि नमन यीशु मसीह उद्धार चिआ गे बरचका रहचस, उद्धार चिआ गे बरचका रहचस नमन। तो नाम एरदत कि यीशु जब गड़ेरियर माखा बाकी, माखा बाकी हनी मैदान नू तम्है भेंडोन खापा लगियर, ख़ापा लगियर ख़ने असन स्वर्गदूत प्रगट मंजा और आरिन आनिया कि लूका 2रा अध्याय और 11 पद नू आरिन आनिया कि आज दाऊद के नगर में तुम्हारे लिए एक उद्धारकर्ता जन्मा है और वही प्रभु मसीह है। एन्ने आरिन स्वर्गदूत आनिया कि आसिम निम्है उद्धारकर्ता हिकदस, आसिम। और इदिन नाम तो लूकासी 2 और 30 पद नू एरा ओंगदत कि उद्धारकर्ता यीशु मसीह उद्धारकर्ता नम्है, नमन पाप तुर बछाबओस और नम्है उद्धार ननोस, पाप तुर उद्धार ननोस यीशु मसीह हिकदस। इदिन नाम लूका 2 ही 30 पद नू एरा ओंगदत। अइय्या एन्ने लिखरकी रई, क्योंकि मेरी आँखों ने उद्धार को देख लिया। यह बात शमौन नामक व्यक्ति कहता है, क्योंकि ई शमौन नामे आलासिन पवित्र आत्मा साफ साफ तिंकी चिच्चा, क्योंकि आस यरूशलेम मंदिर नू रआलियस और यरूशलेम मंदिर नू अदिन पवित्र आत्मा बाचकी रहचा, बाचका रहचा, बाचका चास पवित्र आत्मा बाचकी रहचा कि जब तक नीन उद्धार नन मा एरोय, जब तक नीन उद्धारकर्तासिन मा एरोय, तब तक नीन मल खेओय। शमौनसिन बाचका चास। अंगस ने एका उल्ला यीशु मसीहसिन, आसिन बपतिस्मा चिआ गे होच्चर असन, ख़ने आस यीशु मसीहसिन यरूशलेम मंदिर नू एरदस और अख़नेम बअदस कि इन्ना एंग्है ख़न्न उद्धार नन एरिया केरा, अक्कु एन शांति से खेओन। तो अक्कु यीशु मसीह ही जनम ओन्टे गोसाली एड़पा नू मंजकी रहचा, गोसाली एड़पा नू मंजकी चा। तो गोसाली एड़पा नू मंजकी चा। तो यीशु मसीहसिन ई स्वर्गदूतारिन, ई स्वर्गदूत आ चरवाहा आलारिन दिकिम एन्देरगे यीशु मसीह ही कत्थन सबसे पहले तिंगकी रहचा, एन्देरगे तिंगिया। चरवाहा आलारिन दिकिम एन्देरगे तिंगिया यीशु स्वर्गदूत कि निम्है हेद्दे उद्धारकर्ता जन्माचका चास। और नेकन हूँ मा तिंगिया केरा, सबसे पहले चरवाहा आलारिन तिंगिया, एन्देरगे अन्ने तिंगिया। तो एन्देरगे का ई आ ख़ने फसाही परब मनाबआ लगियर, फसाही। और फसाही परब मनाबआ लगियर, अइय्या दाँड़े चिआ लगियर। दाँड़े हन्नी भेड़नन, भेंडोन बलि अरगआ लगियर, अदिन एड़बा लगियर, और अदही ख़ेंसनन यरूशलेम मंदिर नू अरगआ लगियर। अंगस ना इदिन हूँ एन्देरगे अन्ने नना लगियर, एन्देरगे का जब मिस्र तुरु इस्राएली आलारिन ओथरस, एका उल्ला आर उरखियर केरर, अउलम धर्मेस आरिन आनका, मूसासिन आनका चास कि इन्ना माख़ा नीम भेंडोन हन्नी दा बलि अरगआ और जमर ही बलि नू अदी ख़ेंसन लगाबआ की चिके चौखट नू। और नेखा चौखट नू अन्नी ख़ेंस मा लक्की रओ, अब आ एड़पा ता पहिलौटारिन एन पिटोन चिओन, एन्ने बाचका चास और अउलम आरिन छोड़ाबाचस इस्राएली आलारिन। औंगे गे हर साल ईर फसाही परब मनाबआ लगियर और आ फसाही परब गे आ गोसाली एड़पा नू, बैतुलहम पद्दा ता कत्था एन तेंगदन, आ बैतुलहम पद्दा नू गोसाली एड़पा रहचा अदन, भेंडो ही गोसाली एड़पा रहचा। एकसन यीशु मसीह कुन्दरस और आ चरनी रहचा, अम्मुना गे जो कठौत कमचका रहचा चरनी, अई आद भेंडो ही दिकिम चरनी रहचा। एकइया यीशु मसीहसिन कीदका रहचर। तो आ गोसाली एड़पा नू खाली फसाही भेंडोन दिकिम असन उइया लगियर। औंगे गा तो यीशुसिन मेमना हूँ बअनर। क्योंकि असन आ गोसाली एड़पा नू भेंडो ही ख़द्द कुन्दरआ लगिया अदिन मेमना बआ लगियर, भेंडो ही ख़द्दन मेमना दिकिम बअनर। तो असन भेंडो ही ख़द्दर कुन्दरआ लगियर, अन्नेम यीशु मसीह हूँ आ भेंडो ही ख़द्द लेखा छोटे मेमना मंचस अर कुन्दरस। और औंगेस ना आ भेंडो ख़ापुर दिकिम उर्मिन तुरु आगे स्वर्गदूत तिंगिया कि ओन्टे निम्है उद्धारकर्ता कुन्दरका रअदस बैतुलहम पद्दा ता गोसाली एड़पा नू। तो आद भेंडो ही गोसाले एड़पा रहचा। तो अक्कुन नाम एरदत कि यीशु मसीह छोटे ख़द्द बंचस कि एन्देरगे कुन्दरस। छोटे ख़द्द बनअर की आस कोहाँ हूँ, जैसे आदम हवा कोहाँ कोहाँ बंचका रहचा रआ कि हन्नी धर्मेस कोहाँ कोहाँ कमचस अरा आरिन आल कमचस। लेकिन यीशु मसीह छोटे ख़द्द बंचस कि एन्देरगे कुन्दरस। अदिन नाम एरोत, आगे नाम बचन पढ़ोत, प्रकाशित वाक्य, प्रकाशित वाक्य ही 13 अध्याय ही 8वाँ पद नू नाम एरदत कि पृथ्वी के वे सब रहने वाले, जिनके नाम उस मेमने के जीवन की पुस्तक में लिखे नहीं गए, जो जगत की उत्पत्ति के समय से घात किया हुआ है, उस पशु की पूजा करेंगे। तो इया नाम एरदत कि जब मेमना ख़द्द, भेंडो ही ख़द्दन मेमना बअनर तो यीशु मसीहसिन हूँ मेमना तो संबोधित नंजका रई। तो मेमना, ई मेमना जब सृष्टि कमचा, सृष्टि बंचा, आ ख़ने तुरुम ई मेमना रई। और नेखय नेखय नामे ई मेमना ही, ई यीशु मसीह ही किताब नू मा लिखचका रओ, आर एन्देरगे का धर्मेस कोई भी नलख बिना योजना ही मला नन्दस। कोई भी न, जम्मा नलख, जम्मा नलख धर्मेस योजना कमदस ते कल नन्दस। जैसे कि इर्मिया नबीस ही किताब नन एरदत, इर्मिया नबीस ही किताब 29 अध्याय 11 पद नू एरदत कि धर्मेस जम्मा नलखनन योजना कमदस की नलख नन्दस। तो इदन हूँ, इदिन हूँ धर्मेस योजना कमचस की नलख नंजस। जैसे कि नाम एरदत कि जब आदम्स पाप नू खतरस केरस, पाप नू खतरस केरस, ख़ने अउलम, एकउला पाप नू आदम्स खतरस केरस, अउलम धर्मेस ही योजना नू यीशु मसीह सी दूसरा आदम सी बरना हूँ निश्चित रहचा। तो अउलम योजना कमचुकरकचस कि दूसरा आदम नमन बछाबआ गे, नमन, नम्है पाप तुर छोड़ाबआ गे, नमन उद्धार नना गे, दूसरा आदम, दूसरा यीशु मसीह, यीशु मसीह सी बरना अउलम निश्चित रहचा। तो यीशु मसीह ये धर्मेसी प्लान नू रहचा। तो नाम एरदत कि यूहन्ना 14 ही 6 नू एरदत कि यीशु मसीह, यीशु मसीह छोटे ख़द्द बनर की दरवाजा, मेर्ख़ा राजी ता दुरन खोलदस। छोटे ख़द्द बनर की यीशु मसीह मेर्ख़ा राजी ता दुरन खोलदस चिदस नमा गे। एन्देरगम का यूहन्ना 14:6 नू लिखचका रई, मार्ग और सत्य और जीवन मैं ही हूँ। तो नमा गे धर्मेस तंग्है छोटे ख़द्दसिन तइदस नमा हेद्दे और नमा गे यीशु मसीह नमा गे मेर्ख़ा ही दुरन खोलदस चिदस। जब यीशु मसीह कुन्दरस, जब यीशु मसीह कुन्दरदस, ख़ने अस्ता आलर ने हूँ बलनर, ने हूँ बलनर। न अस्ता याजकस अक्खस, न महायाजकस, न राजा, ने हूँ, नेखा मइय्याँ हूँ धर्मेस यीशु मसीहसिन कुन्दरनन परगट मल नंजस। यीशु मसीहसिन एन्ने सुने नंजस कि ने हूँ बलनर आ ख़ने यीशु मसीह कुन्दुर होचका रअदस आदिन। जबकि स्वर्गदूत मरियम नन तिंगिया कि निंग्है यीशु मसीह कुन्दुरओस, स्वर्गदूत यूसुफसिन तिंगिया कि यीशु मसीह बरओस, गडरिया आलारिन तिंगिया कि यीशु मसीह बरओस। और तो और एवंदा मले एवंदा गेच्छा आलर, ज्योतिषी आलर हूँ अक्खर केरर कि यीशु मसीह ओन्टे राजस कुन्दुर होचका रअदस। लेकिन अस्ता आलर, अस्ता आलर ने हूँ बलनर कि यीशु मसीह कुन्दुर होचस। इदिन नाम एरोत यूहन्ना 1:19 और 21 पद नू, यूहन्ना 1 अदि 19 और 21 पद नू नाम एरोत। यूहन्ना 1 अदि ही 19 और 21 पद नू नाम एरदत। ख़ने असन इसन लिखचका रई कि यूहन्ना की गवाही है कि जब यहूदियों ने यरूशलेम से याजकों और लेवियों को उससे यह पूछने के लिए भेजा, "तू कौन है?" तो उसने यह मान लिया और इनकार नहीं किया, परंतु मान लिया, "मैं मसीह नहीं हूँ।" तब उन्होंने उससे पूछा, "तो फिर कौन है? क्या तू एलिय्याह है?" उसने कहा, "मैं नहीं हूँ।" "तो क्या तू यह भविष्यवक्ता है?" उसने उत्तर दिया, "नहीं।" तो नाम इसन एरदत, अगर याजकर गुट्ठी, यहूदी आलर, अगर अख़चका रहचर कि यीशु मसीह कुन्दरस केरस, यीशु मसीह से कुन्दरकन अख़चका केरका होले, ईर यूहन्ना बपतिस्मा आलर हेद्दे मल कालोर पहें, इदिन मेना गे कि नीन ने हिकदय। होले तो सीधे सीधे यीशु मसीह गुसन कालोर पहें। लेकिन ईर मा अख़आ लगियर, बल्लर कि यीशु मसीह कुन्दुर होचका रअदस। अगर यीशु मसीहसिन अख़ना कि नम्है यीशु मसीह नम्है उद्धारकर्ता कुन्दरस केरस होले अख़चका, और आसिन यीशु मसीह धर्मेसी ख़द्दस हिकदस अदिन अख़चका होले आर यीशु मसीहसिन कभी भी क्रूस नू मारगोर पहें। और एन्देरगेम का यहूदी आलर हूँ यीशु मसीहसी जनमनन आसे पैड़े एरा लगियर। तो यीशु मसीहसिन क्रूस नू मल अरगोर पहें। इदे ई वचन लिखचका रई, पहला कुरिन्थी, अदी दूसरा अध्याय, अदी ही 8वाँ पद नू कि यीशु मसीहसिन आर अख़चका केरका कि ईस धर्मेसी ख़द्दस हिकदस होले यहूदी आलर कभी भी क्रूस नू मारगोर पहें। तो असन एन्ने लिखचका रई, जिसे इस संसार के हाकिमों में से किसी ने नहीं जाना, क्योंकि यदि वे जानते तो तेजोमय प्रभु को क्रूस पर ना चढ़ाते। एन्ने लिखचका रई। तो अगर आर अख़चका केरका होले आसिन क्रूस नू कभी मा अरगोर पहें। इदिन धर्मेस आ ख़ने आर मइय्याँ परगट मल नंजस। लेकिन इन्ना यीशु मसीहसिन नम्है मइय्याँ परगट नंजकी चिचका रअदस। अदन लिखचका रई, पहला कुरिन्थी अदी दूसरा अध्याय ही 10वाँ पद नू लिखचका रई, परंतु परमेश्वर ने उनको अपने आत्मा के द्वारा हम पर प्रगट किया, क्योंकि आत्मा सब बातें, वरन परमेश्वर की गूढ़ बातें भी जाँचता है। इन्ना धर्मेसिन, नाम तो अन्य जाति हिकदत, नाम यहूदी मलदत, लेकिन धर्मेस नम्है मइय्याँ हूँ यीशुसिन प्रगट नंजस, ताकि नाम आसी लोहू तुरु, आसी ख़ेंसो तुरु उद्धार ख़क्खा ओंगदत, आसी ख़ेंसो तुरु नम्है पाप क्षमा मना ओंगी। एन्ने औंगे गा धर्मेस नम्है मइय्याँ यीशु मसीहसिन प्रगट नंजस। और इन्ना नाम यीशु मसीहसी दूसरा आगमनन नाम, इन्ना नाम यीशु मसीहसी दूसरा आगमनन इंतजार नना लगदत अक्कु नाम। तो दूसरा आगमनन नाम इंतजार नना लगदत। और ई वचन नमा गे लिखचकी रई एकन्ने कि दूसरा आगमन नू, पहला कुरिन्थी ही 15 अध्याय, 15 अध्याय और 51-52 पद नू नाम एरदत कि देखो, मैं तुमसे भेद की बात कहता हूँ, हम सब नहीं सोएंगे, परंतु सब बदल जाएंगे। और यह क्षण भर में पलक मारते ही, अंतिम तुरही फूंकते ही होगा, क्योंकि तुरही फूंकी जाएगी और मुर्दे अविनाशी दशा में उठाए जाएंगे और हम बदल जाएंगे। जब धर्मेस अंतिम उल्ला नू, अंतिम उल्ला नू जब धर्मेस नमन होआ गे बरओस, तो इसन बरओस, बदाली मइय्याँ, बदाली मइय्याँ बरओस, और गोट्टा तरा तुरही उरतारओ, और नाम ने उज्जा लगदत, आर तो एकदम इसन बई मला कि पलक झपकते ही नाम बदलारओत कालोत, और उड़ियारते, उड़ियारते यीशु मसीह गुसन चइल कालोत। और ने केचका केरका रअनर, आर हूँ उज्जा चिओर, यीशु मसीह गुसन काला ओंगनर। औंगे तो नमा गे अक्कु धर्मेसी कत्थन मेन्ना रई, धर्मेसी आज्ञन मानना रई, और अदी बेसेम चलरओत, तबे नाम धर्मेस गुसन काला ओंगदत। इन्ना एन इन्दम तेंगदन और अंत नन्दन। बरा जमर ओर्मर अंतिम नू प्रार्थना ननोत। मेर्ख़ा नू रओ धर्मे बाबा होय, निंग्है धर्म कत्थन तेंगा गे एंगन सहायता नंजकय और मेनू आलारिन नीन आशीष चिच्चकय धर्मे। औंगे निंगन एन बहुत बहुत धन्यवाद चिअदन प्रभु। धर्मे बाबा होय, एमन एन्ने कमआ कि एम्है जियन ता उर्मी मलदव, छल, कपट और डाह गेच्छा मना नेकअन और निंग्है बरना ही उल्लन एम रोज रोज डहरे एरोम। ई गोहरारनन एन निंगन आदर और महिमा चिअनुम यीशु मसीह सी नामे तुरनेदन। आमीन। इदिन नीम सब्सक्राइब ननके और दूसरारिन हूँ शेयर ननके, ताकि दूसरा कुँड़ुख़र हूँ ई धर्मेसी कत्थन मेना ओंगोर।